मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, ना तो मैं सामण ल्यूँ, छोड़ दे। तन्नै बेरा सै ना, तेरा बाबू बखत रोटी खाया करै। हाँ माँ, न्यू तो मन्नै बेरा ए सै, मेरे बाबू नै उठते रोटी चाहिए पहले। 10 मिनट भी लेट होगी ना, शाम ताई रोटी नहीं खागा, इतना दिमाग खराब कर देगा म्हारा भी अर अपना भी। या तो बात सही कह सै माँ। कूड़ा तो मैं आप संगवा लूंगी बेटी, तू टाइम से रोटी बना ले, झाड़ू पोछा कर ले, तू भीतर का कर लेगी ना, वा ए बड्डी बात सै। इन्ना तो गोबर कूड़े ना तो टेंशन लिया ए मत कर। ए माँ, यो कूड़ा तो मैं गेर आऊँ, थोड़ा बहुत तो कूड़ा सै, फिर भाजी भाजी जागी तू। मैं मोटी होंगी बैठी बैठी, घर के कै तू हाथ नहीं लाण देती। अरे यो तांडती फिरती, मैं गेर आऊंगी, चालना सही तने गेर, फिर तू ए ना गेरेगी बेटी। ना, या तो बात माँ ठीक सै। कहण आली भतेरी कह दे सै, ए दो दो हारी सै, फिर भी गोबर ढो सै। तो बेटी कहण आलियां की नहीं सुननी चाहिए, अपनी मर्जी तै करनी चाहिए। उन्नै न्यू के बेरा बड्डी तै न्यारी होगी। हाँ। एक घर में सै ना बेटी, आधा दुनिया नै बेरा भी कोन्या, न्यारी होगी। और सही कह सै माँ, या तो बात। मन्नै न्यू बेरा है, अर मेरी बड्डी बहू कितनी खप्पर भरनी सै। उसने कती मेरा लहू के आंसू बहा दिए। और माँ, ना तो तेरे तै ढंग सर बोल कर राजी वा। हाँ, हाँ। अर न्यारी होकर बैठ गई, कौन सा टाइम था उसका न्यारा होने का? कुछ भी ना। कै दिन होए सै तन्नै आई नै? कुछ भी दिन ना होए माँ। अरे तो बेटी, उस तै तो मैं बोलना नहीं चाहती, पर किसे आगे के कहे का फायदा है, मैं नहीं उसकी भी कहा करूँ बड़ाई बेटी मेरे। माँ, ना, ना माँ, कती नहीं करनी चाहिए माँ, तन्नै तो वा करती हांडण लाग रही, उसनै सब गाल बकेंगे, तू नहीं कहेगी तन्नै, वो सासू के काम मल। बेटी, वा बस समझदार की मर सै, मेरे मुंह तै बुराई नहीं लिकड़ कदे। अरे माँ, तेरे जिसी सासू सै सही में धरती पै होणी बंद हो रही सै। बेटी, वो तो भगवान जाणै, अर बेटी तेरी आत्मा जाणै। कती बालकां की ढाळ राखै सै माँ। इब तो माँ चालना सै मेरे, बुढ़ापे में किसी की सेवा पाणी करेगी, बुला ना के तेरे बालक गोड गोड जजमान तेरे। सही बात सै माँ, या तो बात है, पहले बड़ाई मारण का के फायदा हो, तो टाइम टू टाइम बेरा चालै सै। कर ले, यो मैं गेर आऊंगी, मैं। ठीक सै माँ, मैं साग रोटी बना लूं, पापा भी आण नै हो रह्या सै। बना ले। आ रही मेरी लोग की माँ। के हो रहा सै? तू न्यू बता दे, तेरै तै कती ए न्यू कोन्या अक या भी मेरे बड्डे छोरे की बहू सै। देख ले, काल मेरे ताप में मैं न्यू कहूँ, सांस नहीं आवै था, तन्नै तसला भरया नहीं दिख्या, गेर नहीं आती, इब भी तो तू ले रही सै सिर पे। फिर तन्नै बता दी होती अक मेरै किमे हो रह्या सै, लिकड़ी तो कोन्या तू, मेरै भी न्यू थी कदे किमे हो ना रह्या हो, आज या धरी सै, पर तू बता देती, गेर आंती। फिर तू न्यू बता, मैं के दूसरे घर में सूं, चौखट भीतर सै, अर तो तू आके नहीं देख सकती। मैं कहूंगी जब तू मेरा गोबर गेर कै आओगी, न्यू तो मेरा टोरा ना कम हो जाएगा। मैं ना कहा करूँ किसे नै काम की, ठीक सै, और कर दिया कर, या बता दी सै। मन्नै भी बेरा सै जितने तू घमंड में सै। हाँ। तू अपने लोग की माँ बतावै, न्यू ना बेरा तन्नै अक मेरी भी माँ लागै सै, अर मैं गोबर बिना कहे गेर आऊं। माँ तो वा है जो जन्म दे, ठीक सै ना, कदे तू नहीं मानती हो। अरे सांझ का मेरा गेर आइए, ठीक सै ना, अर मैं कहूंगी नहीं। गेर आऊंगी, घाल तो देगी? हाँ, घालूं तो मैं गेर ना आऊंगी। गेर आऊंगी। दो तसले भरे धरे हैं और एक सांझ ताई हो जाएगा, तीन हो जाएंगे। और उन भैंस्यां नै भी नवा दिए, मेरे बस का ना सै। जब तै न्यारी होगी। बरड़ बरड़ तै करै मन्नै गाल में, ठीक सै ना, मन्नै नहीं सुहाया करै न्यू बोलती। उसका तो तू फटाफट करे जा। क्यों, वा के न्यारी सै, हैं? घणी चीकणी सै वा। इब क्या ना बोलै सै? कमी में सै, ना तो तू न्यू बता मैं के ब्याही ना आ रही, मैं तो न्यारी कर दिया अंते, ना तो मन्नै भी छाती कै लाए रहे। गिरवाणा तो इससे पै के हो जाइयो। अरे सरड़ी, कड़ै रहेगी? क्या हुआ है? इस आशी के भीतर बड़ी रही है। क्यों साका ताण रह्या? क्यों गाम नै तमाशा दिखावै है? काम। फिर गाम नै तमाशा दिखावै है ना। चाहे हाथ फेर ले, चाहे पाणी मार दे। अच्छा, कई कई लागेंगे, एक तो सही। गाम नै तमाशा ना दिखाओ, ठीक सै ना, मैं तेरे एक तो काबू आण की ना, नहाण की ना, या। एक फिर बेच दे। देख रहे अंदर शांत खड़ी होगी। बेच दे, ठीक सै। तड़कै ए 3 बजे उठूं तेरी गेल्यां, पूरा पाना नहीं। सासी की तो ना बेच दो। ये भी खड़ी हो गई, खड़ा लग रही मैं ईंट मार दूंगी, ठीक सै ना? मेरे मार नहीं देगा, तेरे तो घाट कोन्या, कदे तू नहीं मानता हो। कदे ना बराबरी खींचा है। खींचूंगी, सारा पाना न्यू कहे, बहू इतनी बढ़िया सै, नरा काम करे सै, नरा काम करे। एक तू इसा है जो ना सराता, हैं? काम करेगा जिब तेरा रोना पड़ जाएगा। काम का मारया रहो है, ठीक सै ना? अर घर बसावेगा न्यारा। होगा तो काम तो करना पड़ेगा, और तेरी माँ का लोग करेगा। गई, गई ना छठी, गई ना। ये नुहा लूं तने, हैं? मार मना, मार मना मेरा। कदे घणा मानता हो। याड़े सब दिन याड़े नहीं बंधी रही ना तो, ये खूंटे। मैं देख, मैं घाट को दे तेरे से बराबर के मारूंगी। आय मम्मी, अरे मारी। छोड़ दे। इतनी बुआ ने कड़े तो नुहाओगी? चाहे कितना आग ला, ठीक सै ना? याड़े नहीं बांधी ना तो। अरे बैठ, बैठ याड़े। कोन्या बैठूं, हट ले। अरे बैठ। क्यों बैठूं? हाय मम्मी। बैठ याड़े। मैं मत ना दिखा, छोड़ दे। मत ना दिखाओ यार, गांव में तमाशा। बैठ यार। बैठ यार। हाय मम्मी। अरे बैठ। अरे बैठ। उठ गई ना, काट दूंगा। दुनिया देख, सब तमाशे देखे, बेशरम। तने क्या कहा था ना भीतर? हैं? तो फिर तेरी पूंछड़ी का बांधूं के? क्या कहा था? हाँ, तेरी पूंछड़ी का बांधूं मैं? अक मखा आ जाइए। वे चार तमने नुहा, नहीं आओगी। चार तमने नुहा दी ना, घणा शर्म। तन्ने नुहा दी, तन्ने नुहा दी। मैं न्यू कहूँ, रहण दे। अरे ले भी दे। चला जा नहीं ते। कासण मांज द्यूं सब्जी के। गेट बाज्या। माँ आ गई, माँ आ गई तू। आ गई। चाय पीवांगे, चल। वो तो रोटी भी पो दी, पर ए, रहण दे, घणी चा की जरूरत ना सै मन्ने। आज चाल के चा बना दे, खून खा लिए तमने। हाय माँ, खून खा ली, के बात होगी माँ? रुक जा ले, खाट घालूंगी, दुखी हो का री सै। बेरा ना क्यां तै ताती हो रही सै, गई थी जब तो ठीक थी। ले बैठ जा। मैं पागल थी, दो छोरे जण लिए, दो छोरे किसे ने जणने नहीं चाहिए। माँ, बात के होगी, न्यू बता दे। मैं भी सिराणे बैठ गई। बात क्या होगी? हाँ। इब यो लेके गई कूड़ा, जो सर पे चढ़ गई। कौन है चढ़ गई सर पे? वा रेखा, तेरी जिठानी। अच्छा, वा क्यों सर पे चढ़ गई माँ? बेटी, सब दिन वो उसका गोबर धरया रहा। हाँ। उसका कुछ पेट में दर्द वर्द हो रहा होगा। मन्ने के बेरा। पाड़ के तो हूँ बोली। अरे बोले, गेर नहीं आवे, मैं कह देती। बोले, मैं नहीं कहा करती। बोले, शर्म आले का उठे सै, जो कुछ उठे सै। फिर माँ मन्ने के बेरा जब ना एक सही बात, अपने कहनी चाहिए बात, उन्हें कह दे, मान्यो कर दे, पर मुंह तै अगली बोले नहीं। मुंह तै तो बोले नहीं, अर ऊका आगा आंगन में नाचे जाऊं। और क्यों नाचे जा? वा सासू वाला कौन सा दर्जा दे रही सै तने? दर्जा ना दे रही, पर वो तो दर्जे ते भी ऊपर बात कर रही है। न्यू बोली, सांझ ने सांभर का गेर मैं घाल तो देगी, तो तू उठ रही है। बोला, अपना सांभर का गेर, ये ना कहूँ नहीं गिरी। अच्छा, क्यां तै कह दे, मैं तेरे नौकरानी लाग रही सूं? न्यू बता दे। ए बेटी, बेरा ना। कोई जरूरत ना सै, गेर कान की मैं गेर तो लेगी। उसके आगे कति सहम सी गई। अरे, कह दी मैं गेर आऊंगी, कोई बात ना, कुछ ना होता, गेर आऊंगी। क्यां तै माँ, पड़ोसियां के तो भीतरले में बड़ी रह, तेरी पूरी दुनिया में रोती हांडी जा, मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू, छोटी में बड़ी रह, छोटी में बड़ी रह। ए न्यू तो मन्ने बेरा सै, मन्ने बेरा सै, इसी काम में लोनती ना, मन्ने न्यारी ना करूं है। डाकण ने मेरा भीतर भर राख्या सै, अर दिमाग में तो भतेरे भतेरे झाल उठे हैं, न्यू भी सुना दी, न्यू भी सुना दूं, पर बेटी राम जाणै, वा बोले सै मैं कांप ज्या सूं। माँ कांप्या ना करे, उसे का फायदा ठा रही सै। माँ ना तू जो तेज होती ना, उसकी बोलण की हिम्मत नहीं, तेरी शराफत का ही फायदा ठा रही सै। अरे इसे बाबत मेरा छो उठे सै माँ, तू उसकी सुन सुना जा सै। न्यू बता, कह नहीं सकती कि मैं भी। ए कर ले एक आधा काम, मेरा दिमाग खराब हो रहा सै। चाय बना के ल्याऊं सूं। और कोई जरूरत ना गेर काण की, गेर का होगी, तीसरे दिन का पेट का दर्द हो उसका, तो उसका पेट का दर्द हमारे पे कोनी मिटता है। दवाई क्यों ना फूके अपने भीतरले में वा। बेहूदी ने दिमाग खराब कर दिया। कितनी भूंडी गर्मी हो रही सै। ए राम, टूट के पड़ जा, लोगां के धान हो जाएंगे। कति चाला पाड़ रहा सै, दया कर ले राम जी, दया कर ले। ताई राम राम। ए राम राम मेरी लाडो, राम राम। ठीक सै ना? पाणी भरण जा सै? हाँ। अच्छा, हिंडी भी बेटी कति छोटी सी ले रही सै। जब मैं छोटी सी रही तो हिंडी तो होएगी। सही कह बेटी, ये देखे राजी बोले सै मेरी लाडो। और ताई ठीक सै ना तू? हाँ, मैं ठीक सूं, बैठ जा ना दो घड़ी, एक पाणी भर कर आवेगी। ना, बैठूंगी मैं थोड़ी यान। देख ले, पाणी ल्याती हो, तेरा खसमड़ा ही सा सै। सारे दिन मेरे लाडो पे छो मारे सै। तू मन्ने बैठ लेण दे, ठीक सै ना? पाणी तो साबत दिन का काम सै। कलेश माच रह्या था, मैं तो, तेरा वो काका जा था तड़के ड्यूटी पे, जब आवाज आण लाग रही थी, भूंडी गाल बक्का था बेटी तन्ने। मैं न्यू कहूँ, मैं कसाइया के ब्याह दी, मेरे माँ बाप ने कसाइया के। हाँ। इतना कमीण माणस है, बस ताई के बताऊं, तड़के उठते रोटी चाहिए, कत्ती तड़के उठते, डांगर तो सही ना। बता। हैं? ना तो तड़के अपना घूमे फिरे, बैठे हैं, पर उठते रोटी, तू न्यू बता, न्यू उठते रोटी भी चाह्या करे। असल में तो है ना, मेरी सासू ने बिगाड़ रखे सै। तड़के उठते वा बात सै कि मैं ज्ञान तो सै ना मोटे दिमाग की, मैं बेटी कंजूस दे है ना। तो तू न्यू बता कि मैं फल देवे, केले देवे, दूध देवे, जूस देवे, हाँ, वे टिकड़ वे आदत उसकी सै। और मैं न्यू कहूँ, इसी भूंडी भूंडी गाल बक्के, और मैं के घाट थी, मन्ने भी मेहंदी पर आली सुणा दी, गया बिना रोटियां, हैं? और न्यू कीड़े झाड़ता गया। बता बेटी, न्यू क्यूकर छो में हो जा सै, मैं इतना तो तू काम करे सै, छोटी तो फालतू ए करे सै, तीन तीन भैंस बांध रही तू। छोटी के करे सै? सबके मेरी सासू ए करे सै। और? उससे की तो कोली भरे सै, न्यू तो मेरा आग लागे सै। अब गोबर गेरण लाग रही वा, वो करण लाग रही वा, इब हमने के बेरा, ऊपर भी अपनी सासू पे कराती हो वा। ना, तो ताई तू एक बात बता, मेरे जैसी के बहू पावे है? ए बेटी, कती नहीं पावे, कती भी नहीं पावे। देख, तेरी सासू ने दोनों ब्याहे, खूब बात, वो करण लागी थी, के कहा करे उसने? दुबात। हाँ, दुबात। दुबात करण लागी थी। छोटी ते ना कोली में भर ली। आती है तू गोबर में गिरती, वा तन्ने कहते नौकरी लागी, नौकरी जा, नौकरी जा। आती है नौकरी जाण लागी थी, वा सामने बैग टांगे न्यू आया करती थी, हैं? इब घर आए बैठी सै। इब घर आए बैठी सै। हाँ। इब कितना वे नौकरी करती। मीठ बोली सै वा। हाँ। उसकी में बोली में रस सै, वा बात सै, मैं तो कती सही। मेहंदी पर के सुणा दूं मैं, ज्या तो भूंडी जो साची कह दे, वो जणू आंख में आंगली मार दी। बेटी वा भीतरले में काला राखे सै और तू सारा काढ दे सै। के करूँ ताई? हाँ। मेरे तो तै ना कि मैं बात लकोई ए ना जाती। और तू न्यू बता दे, भीतर रख के के करना सै? काल ना मर जाएंगे, ई देही की माटी ए ना होगी। और थारे कैसी की वा बात सै याद तो करोगी। ए बेटी, न्यू तो सही, मैं तो ना किते बैठ जानू कहा करूँ, बेबे बडली बढ़िया सै, छोटली के हूँ भी न्यू कह दे, आए कि चाली तेरी सासू की जा री सै, ढंग से न्यू जवाब नहीं दे, आंखा की जा री सै। और के मैं पूछण लागी, इतनी आण में तो वा गई और वा गई, क्यों हम ना खावां सां? घमंडन है, घमंडन है। तू न्यू बता, किसे ने भी देख ले, न्यू कहेंगे, "देख, बोल चाल का चाल ए बेटी, हैं? तू तो चाहे तना आधा घंटा बिठा लियो, चाहे 1 घंटा बिठा लियो, अरे घर की दे इतनी नहीं लगती मेरी लाडो। क्यों लगो? और सुने, परसों पिलसण मिल ली थी, अपनी माँ के न जा था देण। हाँ। और तै मन्ने देख लिया, मन्ने जब हाथ पकड़ कर उरे न खींचा, मैं कड़े जागा। सही कह। हैं? माँ का इतना था, इतना चुची पीवे था, हाँ। इतना मेरा लोग हो रहा सै। हाँ। मका उरे ना कर, रुपये दे दे। हाँ, सही। बेड़ा तो भतेरा मेरी सासू की, तन्ने घर न्यारा पाड़ दिया, फलान कर दिया, धकड़ कर दिया, पर वा बात है, मैं क्या सुनू थी? सही बात सै। हैं? बेटी, हाँ। या तो बात सै। ए बेटी, लिया फिर आती आणा, ओ जे ना, ये बता मैं बैठूंगी। ए बेटी, चाय बना लूंगी तनाव की, चाय पीवांगे भीतर और भी बतलावांगे, ये गाल का काम सै। ठीक सै, मेरी सासू की तू मन्ने सारी बता दिया करे, और मैं ना डरती हूँ चाली तै। और तू भी ठीक सै ना? सांझ वाली बात भी पूछूंगी मैं। मैं तन्ने रात आली भी बता दूंगी और। तू भी आंटी से कहती, ए बेटी, नुए तो मन्ने बढ़िया लागे सै। कती अस्कोड़ी बहू सै, कती अस्कोड़ी सै लाडो मेरी तू। इतना चाय बना लियो। ठीक सै ताई। और बताइए बात। नू ना बेरा सै बावली बूच, चढ़ा चढ़ा के मैं भी पूरी बात ले लूं और पागल सारी बात बता दे। ले इतना चाय बना लो और बात बता देगी। आई किम बासी उठ रही है, मन्ने तो धोया। ओहो, चोथ पड़्या सै, बाटा तो म्हारा आ रही, अर आड़े कर्जे हर धो के नहीं जाते। शर्म तो आती है ना, ले मैं सुनाऊंगी उसने, बडंगड़ी ने। शर्म तो आती है ना, चोथ चोथ मार दे सै, बेशर्मा के माड़ी भी लाज शर्म नहीं, डंकणी, मोटे पाछे आली। कम से कम पाणी तो गेर दे, इसी क्या आग लाग रही सै, मेरे तो खून खा रही है। इतना क्यों लुक्का खा रही सै? खावे क्यों ना, वो चोथ मार का आ रही है। वो तेरे लाग रहा पाणी गेर का आई। पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे? रोज का जुलूस हो गया बेटी। यार बनवा दूंगी, तेरे देवर की भी बनवा दूंगी। फिर? और आज तो मैं ही गई थी बेटी। कदे, जब बताओ तेरे लाग रहा सै, समझ गई ना मन्ने बेरा, तेरे करे काम सै। ए बेटी, मैं तो पाणी गेर का आई थी। वो तेरे लाग रहा रे, पाणी गेर के आई थी, मैं पागल सूं, अर दो बे धो ली मन्ने वा। दिखावेगी तेरे से। दिखावेगी। थोड़ी ना, मैं झूठ बोलूं सूं। आज दस्त लाग रही सै बेटी, कोन्या बार बार मन्ने जाणा पड़ेगा। सुण ले तो बात, उड़े कह ना बुहारी दे आई सूं, मेरे लेखा चाहे किम्मे कर, इब तो धो दूंगी, अर दोबारा चाहे ना थैली बांध अर चाहे तसले में आग राख घाल के, लैटरिन में बड़ नहीं जागी, या बता दिया तेरे तै। आए, तू पाछे ते ले आई थी। तो बांटे ते मेरे आ रही है। ए नूहां की कमाई ते बण रहा सै सब किमे। ए मन्ने बांट दिया अर तेरे तो बाध दे दिया सब किमे। बाध कुछ ना दिया, ठीक है, बाध कुछ ना दिया। मन्ने बेरा हो छोटे की, प्रवीण की मेर करे सै तू। सारी जाणू मन्ने, पागल मत लावे। 3 बजे तेरे छोरे ने ठाई थी, हैं? किते धार काढणी, किते किमे, 5 साल में वो कमा दिया जो कदे तन्ने आज ताईं ना कमाया। ठीक है बेटी, ठीक है सै, जिकी जबान चालै, हाँ, के नोल चालै। मन्ने ना करे कुछ, सब कुछ तन्ने करया सै, पर इब शरमा ले बेटी। के शरमा ल्यूं, इसा ही तो तेरा छोरा हो लंगाड़ा, समझगी? ना तो बसता ना बसण देता, यो काम कर ले, यो काम कर ले। रांडिया जैसा सुभा सै, डट मैं रही सूं, ना तो कोए डट के दिखा द्यो, ठीक सै ना? अर उड़ै बड़ नी जागी, मेरे लेखा चाहे किम्मे कर, चाहे थैली बांध, या बता दी सै। लखा सै खड़ी खड़ी। हाय देखिए, पड़ोसी के कहेंगे कि देख, बूढ़ी ठेरी बिना शर्मांती री इसके सिर पर चढ़ रही सै। Our new नी बेरा या ना छोरे ने बसण देती, ना मन्ने बसण देती, ना इन्ने वा बहू सुहांती। हाय, वा बात सै, एक घर में होंगे तो दीदी आणा जाणा ही पड़ेगा, बोलणा भी पड़ेगा, पर या वो जाड़ में रहण की सै, कुणबे में रहण की कोन्या। न्यारी कर दी जिब भी लुगाई नै, सुहांती नी मैं डाकणी, अर काम फटाफट बता देगी, जणु तै कि मैं बालक सूं। बेरा ना बेबे, काल तै दो पागी थी या, अर आज तै एक या छोटी सी सै, वा चमेली आवे, उसने दे दूँ। आए बैरण, कदे मन्ने भी दे दिया कर तू। बेबे न्यू कहा करे, शैतान का नाम लिया अर शैतान हाजिर। इब कहूँ थी मैं चमेली ताई घिया तोड़ ल्यूँ, या छोटी सी लाग रही सै। ना बेबे, भाई छोटी सी तो क्यों होगा, बताओ, बड़े कुणबे का। ए जब ये इसने एक दो दिन में ले जाइए, इतने न्यून न्यून और देख दूंगी। तेरे ते ना ना सै, ठीक सै, तू दिल ते दूर ना सै। ना, या तो बात ठीक कह सै बेबे। आए, हाँ। आज जगबीर का रोला माच रहा था। आए, के नई बात सै, उनका तो तीसरे दिन का काम सै कती। बडली बहू गेल हो रहा था, वो छोरा गेल लाग रहा था। अरे सासू छोरे की मेर ले आवा थी बेबे, बता क्यों? छोरा के इनका तेज कोन्या? आए, तेज क्यों ना? वो तो जब देही तोड़े है ना, मैंने कहूँ 4 दिन ताई बहू के लील कोन्या जाते। बता। और बहू भी 3 बजे उठे सै, बता। किमे घाट घाले सै। बेबे डांगर ढोर का करे, सारा काम करे, अकेली सै, न्यारे माणस ने के काम कोन्या करन, आदमी से आदमी जब देही तोड़ के धर दे। तू न्यू देख ले ने, आई थी आंते न्यारी कर दी। हाँ। क्यों बेबे, वा के दूसरे पेट की थी, बता, इससे के छोरे की थी। और? बेबे, न्यू कहा करे, किसे का नरम सुभा हो जा, हाँ, किसे का गरम हो जा। सही बात सै। बल गेर लेर के पड़ जा बेबे, गरम था, अपनी ना छाती का ला ले, प्यार तो समझा ले, पर वा बात सै न्यारी पटक दी। अर इब न्यू कहेगी, आ, लचर पचर तो ऊं चालेगी वा। वो छोटी छोटी की मुंह में बड़ी रहे, बड्डी की ना जात भी बूझती। अर तो ये क्या अच्छी बात हो सै? ना बेबे, कोई अच्छी बात नहीं। मन्ने तो इनका सिस्टम समझ तै कती बाहर सै, पर मन्ने इतना जरूर बेरा सै, बडली बहू ने इतनी कमल सै, चाहे कै घंटे खड़ी हो जा, अपने काम ने छोड़ देगी, पर माणस आई है, 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा काट देगी, चाहे साले का 2 बजे रोटी बनो। हाँ, ये कमल के, मतलब परसों ये फेटी थी। मैं तो बल्कि न्यू कहूँ गोबर की हेल ले रही थी। मैं कहा, जा बेटी, बोझ लाग गया होगा। न्यू बोली, ना काकी, के बोझ लागेगा? बात हम कुछ ना लागे बेबे, मेरे धोरे 2 घंटे खड़ी रही। ए बे, बैरण चसकी नहीं, नाड़ दुखी ना बे, उसका पेट दुख्या। बता। बोझ लेकर। अरे बेबे, अपना मन है, जब वह घर की सारी बात बता, छोटी क्यों ना बताती घर की, क्यों? ए बे। पेट पाप सै उसके। सुने, छोटी तो इतनी चाली सै, हाँ, घूंघट ते खोले नी, हाँ, और सीधी आ जाएगी, सीधी चली जाएगी, किसी की राजी की ना खुशी की। हाँ, बता। और या बड्डी, या तो बेबे, वा बात सै दूर ते देखते तो हंसेगी या। और सारी बता दे। बेबे, अपनी दूसरे की सारी बूझ लेगी और अपनी सारी बता देगी। असली बोलनी तो सै। इसी हो बेबे, उस गेल लाग तो उल्टे रहे सै बेचारी के। ए, दो बे तो घर के भी आ लिए, पर उसके खसम के तो अक्कल कोन्या लागती। ए, मोटे दिमाग का सै वो, दिमाग ने यूज ना बेबे, करता। इसकी माँ मेर लेवे सै, क्यों लेवे सै? एक दिन तो मैं बोल पड़ी थी, मन्ने फेट गया वो। मैं कहा, न्यू बता, तू क्यों बहू की गेल लागे रहा? बेरा के बोल्या, ताई तू उसकी मेर लेगा, म्हारा घर पड़वावेगी। अरे न्यू कह, मैं क्यों पड़वाऊंगी? तू आपा पाड़न लाग रहा पाड़न लाग रहा से। हैं? पंचायत सारी की करवा दी तन्ने। पंचायत के। अब तो सारा हो गया, जब मैं दो आलू लेण चली गई। हैं। अर बेबे बेड पे उन्हें गेर आडी, अर बे ऊपर तक गदा गद गदा गए। रोए के मारेगा क्या इसने? हैं? बता। अर ते बे बता के करे उसका? उसका ना टाले, भीतरले में मेरा ते बे आज भी दर्द से। छो तो मेरा बहुत उठे से, पर मेरा न्यू हांसी छूटे से। इतने साल ब्याह न हो गए, छोरा पन्ने न होण हो रहा से, पर एक अक्ल क्यों ना लागती, हांसी तो मेरा न्यू छूटे से। हांसी के एक बात बता दे, जो माँ बाप सिखावेंगे ना, वो ये बालक सीखेगा। वो छोरा कितनी भुंडी गाल दे से। और? इब तो न्यू ला ले हॉस्टल में छोड़ दिया। हाँ। ना कितनी भुंडी गाल दिया करता। बेबे, वो तो कति बूट भुंडी गाल दिया करता। फिर वो अपने बाप ते सीख्या से। बेस ते जे बे। ले ना बेबे, चालूं। बेबे, चाल तू, पहले वो दे दे मने, कितनी कह ले, पर बेबे, हमने तो वो बड्डी बहू ए, भी देखे क्या लाग रही से। माड़ी बड्डी हो लेन दे, एक दो दिन में दे दूंगी। बड्डी बहू तो इब भी न्यू बोली अक मैं एक काम निपटाया हूँ, फिर बैठ के बतलाऊंगी, सारी बता दे से सही से अपना। चाह भी घर ते ही बना के लियाओ से बैरन वाते। ना बेबे, आ तो देख, या तो बात से कोन्या, चाह तो बना देती होगी, पर मैं तो कई बजा ली, मन तो को प्याती ना चाह, वा मेरे ते पी ले से। ए, वा बात से, मैं कति बेशरम होके न्यू कह दी हूँ, दो घूंट ताता पानी कर ले। हाँ, पर बेबे वा न्यू ना कहती, उड़े सासू गड्डा से, कदे न्यू कदे आड़े भी चुगली चाटी लाण लागी। फेर वा बात से। चौखट हाँ, भीतर की बात से। सही कह से। माड़ी सी न्यू दब्बे से। बाकी बड्डी बहू कम्मल। हाँ, घणी कम्मल। आज अटवा दे। कदे ते थैली थुली लिया। ए, थैली लाऊं के, वो काटड़ा खुल रहा हूँ ना, बांध आऊँ एक बार मैं। ठीक से। पानी माँ, पानी भरण न हो रहा से, तो रोहतक जाऊंगी मैं। माणस न्यू ए गू खाते हांडेंगे। जिसके दिमाग में गू भरया हो ना, गू की बात करया करें। गू की क्यों बात करे? नाज खावे, पनीर खावे, तीन तीन भैंस रही, दूध पीवा अपने। ओ, के पनीर खावे? दूध सारे ने किते किते डगा देवे, रुपये गिणे, और वो पनीर खावे। इतना तो बढ़िया जो एक डांगर रखो, उससे सुथरा वे खा ले हैं। वो एक डांगर का भी जब डोले में घल्ले है, तीना में तो कुछ तो बच जावे। माणस कहे हैं, दो माणस हैं। म्हारे बरगे तो सीत के डोलू भी किते के ना मांगते, तीन तीन डांगर राखे पाछे भी सीत के डोलू ठाए ठाए हांडे जा दुनिया तो। ठाए, यो भी वा बात से, अक लेने का देना हो है। जब मेरे में टैलेंट है, अक ले भाई मैं दूसरे ते दे सकूँ हूँ, तो ले भी सकूँ हूँ, और जिसे ते देना ही नहीं, तो उन्हें देगा कौन? वो टैलेंट है चुगलिया कर, वो चुगलिया हमने तो करनी आई नहीं भगवान की दया ते। चुगली ते इब या पीट के आवेगी, इब जागी त्यार त्यूर होके ने, दूसरे के खसमा ना अपना खसम बनाने, और उड़े मटके जागी, चटके जागी, करके खावे, तड़के 3 बजे उठे मेरे की तरिया, दूध बेचा और अपने सुथरी तरिया करके खावे। अपने खसम की कोहणी खावे, भगवान की दया ते हम तो अपने खसमा की कोहणी तो ना खाते। कोहणी जे मारे कुण है, मेरा ही खसम मारे है, चाहे प्यार करो और चाहे मारो। दुनिया जले तो बतेरी से मेरी किस्मत ते। अक देख आदमी भी बड़ी अर्जी से भी ले रही से, पर दुनिया जले जाओ। तू कवे किसने, न्यू बता दे, किसने सुनावे है? और तू किसने सुनावे, न्यू बता दे, कचौदा कचौदा। शुरुआत करी किसने थी, न्यू बता दे। मैं तो अपनी झाड़ू देने लाग रही थी। मैं तो अपना रोहतक जान की कहूँ थी। मैं सुनान की मारी कर रही थी, चुपचाप चली जाती। क्यों, मेरा जी करेगा न्यू करूंगी मैं, तू क्यों करेगी? न्यू तो तू कल ने कह रहा, के करेगी? अपन की ना सोच। तू तो बोले मत ना ठीक से। सारा नाश तेरा करे ओड़ है। अच्छा, तब हाँ, तू बोले। ना करे। करे। लो, ठा लो। ले आ, दे दे। दंगाल ती सुनो सो, शर्मा लो। के चाहे बेटी, तू ये चुप हो जा। ए माँ, तन्ने पूरी उम्र सुनते सुनते काट दी, या सर पे चढ़ रही से। कदे तो मन्ने भी या बात कहनी पड़ेगी। बेटी। या न्यू सोचे तो सासू बहू पागल है। एक चुप सोए ना रार, ओ, चुप तुम पागल हो। ठीक है। या ना मन्ने, तू भी ऊपर भरवा देगी। हाँ, इब तो बोले जाऊं तो तू मेरे आगे कदे ना बोले। इब इसकी सह में तू बोले से ना। ठीक है, मैं तेरी सुने से, सुने जागी। या मीठी बोल के तने यूज करे, ठीक से ना? और मैं वा बात है, दिल की साफ हूँ, जो कहना मुंह पे कहना है। हाँ, मुंह पे कहना, इज्जत तारनी मुंह पे तारनी है, बेइज्जती करनी मुंह पे, मुंह पे, कत्ती मुंह पे है। कदे नहीं मानती हो। बड़ी मुंह वाली होगी। हाँ। डट जा, डट जा बेटी। तू मीठ बोलना बन के देख लेना, या तो तार रही। मेरे बस की कोनी चोंच नहीं करनी, ठीक से ना? आज इसका एक एक जवाब मिलेगा। या मेरे के सोचे, बोलती कोनी तो सर पे चढ़ जाऊं मैं। वो काम होगा कोनी सर पे चढ़न का। तू आंसू मने न्यू कहिए, जो कट आवेगी ना, न्यू आ जिए। तू है ना सूधी छिपकली है, कदे तू नहीं मानती हो, तले तले मच्छर खाणिया है। आड़े तो कती सीधे घा करणिया है, ठीक है? और तू मेरे खसम ताईं क्यां तै गई, चाहे मार और चाहे किमे करो, तन्ने के मतलब? क्यों ना जाऊं, जो तू का की जोर ना खसम बनावे। तूने मारण ताईं तो आड़ै आई, अर ना ते तो हमने पाणी भरण लाग। तू इसके ना बोली, या आई के मैं आई, पहले शुरुआत इसने करी कि मन्ने करी, पूछ इससे एक बार। इसने क्या कर दिया, क्या कर दिया, क्या चोट? मैं तो न्यू करूंगी, मतलब के? मेरे तै कह थी, तो तेरे क्यों आग लग गई? ते तू इसके धोरे थी, तू इसके धोरे थी। मन्ने भी कई बट बट करती सुन ली कई बे। बाहर आ जा है तो या अपने दम पर जाओ सै, सीधी आड़ सीधी जावे है। और अपना कोई काम बिजनेस करे तो उस तै जाया ना करते। फिर एक बात बता, तेरा बेटा मारे है या कुछ भी करे है, तू अपने ने बढ़िया शिक्षा देती, ना मारता। तेरी शिक्षा तो बहुत कम है। पिटवाओ। हाँ, पिटवावे। और मैं ना डरती कोसी ते भी, कोसी आ, ना, ठीक है। अच्छा, बाज भी गई यार, आ भी जाइयो। बोल रहा है, बेशरम। माँ न्यू कहा जो कोडे पर, और वा गई, और वा गई। न्यू बेरा था, आज ये दोनों बख्शा कोन्या। मेरे तेरे जच्चा नहीं थी, तू के बराबर हो लेगी? क्यों गू गेला गू होवा सै, या तो माँ, मन्ने बहुत दिन हो गए, मैं ऊं तो इतनी बोले नहीं करूँ, मैं बोलचाल मैंने बंद कर रखी थी, पर है ना, इन्हें कई दिन हो गए थे यो काम करती है ना, एक दिन तो इससे जवाब देना पड़ेगा। ये बात पाधरी हो जाएगी, किसके आगे ना बोले। बराबर नहीं होया करते, बोले तो कोई बड़ा नहीं था, जिस रूप का फल होंगे ना, वो ही झुकेगा, अर्थात जो झुके वो बड़ा हो है। आगे कदे मत खस जाइए। ठीक सै माँ, यो पाणी भर गया। ए माँ, ठीक सै, मैं रोहतक जासूं, संभाल ले। एक यो सै, क्या है की सोच नहीं, अपना फोन देखै है, बोल मारै है, होक्का पीवै है, रोटी खा है, नफराम। न्यू कहूँ सूं, आज इसा सांग मचा रही थी दोनों बहू, पड़ोसी ओटड़िया पर पड़ पड़ के सुणे थे। इतनी भूंडी बोल रहे एक दूसरी, शर्मा कोई सी नहीं रही थी। आज तो मीनाक्षी भी पूरी बोल रही थी। तन्ने सै ना। चल बाद में देखो, तन्ने ये बताऊं पहले। एक बात बता। यो ढूंढ पाथ का घेर दिया, हैं? न्यू बेरा था तेरे दो छोरे हैं, न्यारी न्यारी जगह क्यों ना बनाया? एक जगह तबला सिंग फंसे रहे हैं और जान मरण मेरी आ रही है। न्यून पड़ूं कुआं अर न्यून पड़ूं तो अंधेरा। ये सारा बखेड़ा तू कर रही सै, हैं? तू हो ना किसे जोगी, अर ते ये पर भी ना मारे। किसे दिन की क्यूकर कोन्या मैं, हैं? वा डाकण न्यारी हो रही, जब भी मैं उसका धंधा फूकूं, और फिर भी वा मैं इतना शर्माती, मड़ी सी भी ना डरती, मड़ी सी भी। क्या करण जा कर उधर है, हैं? अपने आप ना पाधरी हो जाएगी। तो आगा आगा काम करती हांडे जा उसके, और ते या तो वा उसके पर खुल गए। काम भी करवा ले है, और बेरा ना मेरा ताऊ क्या, वा गानते मुँह के चेपी सी लाग जा सै। और रामा जाणे। तू मेरे नहीं लगते, पाछा तो बतेरी सोचूं, न्यू कहनी थी, न्यू कहनी थी, कति आगे हाथ नहीं लाऊं के काम का। पर फिर वो आन के मेरे सर पर चढ़, जब दब जाऊं, राम भर लेऊं। हाँ, अपने हाथां ने नीचे डाट ले, ना तो तू पिट लिए मेरे पे। मेरे तो मारे देगा। हाँ, मारे दूंगा। ये हाँ इतने ते तेरी कारण न्यारे होए ये। मेरे कारण क्यूकर होए, बता। ना तो न्यारे हो जाए। बड़ी बहू में फर्क करया था, छोटी तो ठीक सै। मैं तो लोगां तै बतेरी शर्माऊं, ऊं न्यू कहवां सै, अक छोटी की मेर सै, छोटी की मेर सै, न्यू ना बेरा क्या काले भीतर आली है। फिर तू एक बात बता, तू के करण जा कर उस धोरै? हैं? आना जाना पड़े, लोगां शर्मी में कति क्यूकर बैर बांधूं, मेरे तै ना बांध्या जांता। मेरा के बोली? मैं बीमार पड़ी थी, मेरे टिकड़े नहीं पोदे है, मैं क्यों न्यारी क्यों हुई थी? मेरा मन तो तेरे तो रोटी पो के खुआनी बस की कोना थारी तै। तने तो बेरा सकै थी, तेरे तो जाम सैं, बेटा बेटी को पात्र हो जा, माँ बाप तो ना आ जा कर, स्याणी तो इतनी लाओ मेरे तै। अरे फिर शर्म मानती नहीं मेरी। चातर सै चातर वा, अक अपने आप करेगी काम है, हैं? ऊ ना ऊ करेगी। मेरा सर भड़क लिया, दो घूंट चा बना लिया। बना लिया। पियोगा? ले लेंगे, तेरे नाटे हैं। हे भगवान। चढ़ा तो अपने आप रही है सर पे, और फिर बता दे मेरा कसूर, आके नए नए मकान क्यों ना बनाए? राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चा ने प्यार, बचला ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बणाया सै तमने देख लिया होगा। भाई, घणी जणी तो ये शिकायत करेंगे, मेरी सासू घणी तेज सै। बोलण, मैं एक बार बोलूँ, 10 बार बोलूँ, मेरी सासू तो मन्नै बोलण नहीं देती। अर कोई सासू सूधी हो जा, उन्नै बहू नहीं बसण देती। भाई, सूधी हो ना तो उसकी कदर करनी चाहिए, बराबर नहीं चढ़ना चाहिए अर बिरान माटी नहीं करनी चाहिए। भाई, अपने आप तो माड़ी सी कदर ना करे our new सोचे, न्यारी हो रही हूँ, जिब भी काम मेरी सासू ए करे। तो इतना नरम लुगाई का फायदा नहीं ठाणा चाहिए। वाही बात सै, माँ बाप एक तीरथ होवैं, उनकी सेवा करोगे, फल पाओगे, अर ना करोगे भाई, उननै टाइम पास करना। इज्जत आळा तो कती सांस भी नहीं काढता, किसे आगे बुराई भलाई भी नहीं कहता कि भाई मन्नै बाळक न्यू दुखी कर रहे हैं। तो उसकी ओड़ बाळक नै जरूर लखाणा चाहिए। जो नरम आदमी का आदर करेगा, उसकी सेवा पाणी करेगा, भगवान उसनै खूब ऊंचा चढ़ावैगा, खूब के घर में बरकत देगा। माँ बाप की कदर करनी चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी। लाइक कर दियो जी, शेयर का जोटा खींच के मारा करो जी। आ रही मेरी लोकी। न्यू ना कही। बड़ी धरती काटै सै, हैं? ये सुर दे रखा तेरी माँ नै। या तो वे दूर दूर तक ही गई। छोटा दिया, यू के तो करना पड़ेगा। शर्म ना आती, चोथ मार जा सै, पाणी कुण गेरेगा? मैं ही धोए जा साबत नै, शर्म तो आती है ना, बेरा ना किसकी आग लाई ओड़ सै। ए बेटी, आज तो मैं ही गई थी। गई थी, मन्नै बेरा था वो। देख बेबे, के हंसी की बात थी? तेरा ही दिक्कत है वो। शर्म बाज रही सै के मैं बाट आ रही ना और ना मैं धोए जा। किसकी शर्म गई सै? आग्या में हर धोवै कोन्या। किसनै आग लाई सै? ए बेटी, मैं गई थी, our new नहीं करया करते। बनवा लेंगे थोड़े से दिन में, तेरा देवर की भी बन जाएगी। के बन जाएगी? उड़ै आग ला रखी हो, तेरे लाग रहा। कद का भाई? मैं कहूँ, मैं तो तेरी बाट। दुनिया के टोक बाबत भी रोले माचे झाड़े, भगवान की दया तै कुणबे गेल तो बना कर राख रहे सां। कुणबे की पट ते करी तन्ने? हम के किसे तै डरां सां? अपने घर में चाहे लड़ां चाहे भिड़ां, चाहे भूखे हों चाहे सोवां चाहे जागां, दुनिया क्यों टेंशन लेवे मेरी? हमने तो भाई दुनिया के आगे रोणा आया ना, ना किसी के घर बैठना है। कोई न्यू नहीं कह सकता एक कटोरी साग भी लेण आगे, ना तो दुनिया नै न्यू कहे जा म्हारे साग मांगण आई थी, साग मांगण। अपने तो चटनी गेल भी रोटी खाई। चटनी गेल तो खावेगी। क्यों हंसी बेबे? सॉरी, इतना बढ़िया रोल हो रहा था। तन्ने भी